मैडम तारा पर वीडियो हम ना बनैती, लेकिन तार बोली इतना बढ़ गईल बनू कि तारा पर वीडियो बनावल अब जरूरी बा। तारा का रोस्ट कईल बहुत जरूरी बा। तू भुला गईलू कि 2-2 हजार पर तू नाचे जात रहू। आय आज एगो गाना मिल गईल खेसारी लाल यादव के साथे, तो तू का सोचत रहू? अपना आप के हीरोइन बुझत रहू का? हीरोइन तो तू हऊ ना, हऊ तो तू नचनिए, आ नचनिए रहबू जीवन भर। स्टेज डांसर रहू, तारा के प्रमोद प्रेमी अपना गाना में ले आके आ तारा के एक्ट्रेस बना देलन। और आज तारा एगो गाना मिल गईल, विवाद में तू पड़ गईल। ओहो उ गाना में काम मिल गईल जौन गाना विवाद में चल गई, कि तनी हाईलाइट तू हो गईलू। लेकिन तार हीरोइन वाला तो कोनो लक्षण नजर नहीं आवत। इंटरव्यू में तू का बोलत तरू, केकरा बारे में बोलत तरू, थोड़ा सोच समझ के बोला। आरा के धरती पर खड़ा होके तू पवन सिंह के रेलाई करत तरू। तहरा का रेलाई एने से चालू हुई नु तो रोए लगबू, भागत चलबू एने से ओने। अभी रोत रहू नु 4 महीना पहले, केहू पूछत ना रहे तारा के। तो तनी आराम से बोलो, केहू के बारे में बोलत तरू, पावर स्टार के बारे में बोलत तरू, तनी आराम से बोला और समझ के बोला कि केकरा बारे में तू का बोलत तरू। आ ना तो एने से इतना रोस्ट वीडियो जाई नु तारा, तो देखत देखत तार हालत खराब हो जाई, ना बर्दाश्त कर पाई। ठीक बा? तो कायदा में रह, फायदा में रह। जय भोजपुरी।